जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल मनी छत्तीसगढ़िया में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेकर आए हन संगवारी हो, जो कि हे हमर छत्तीसगढ़ में राजधानी रायपुर, ओकर नाम कोन रखिस। संगवारी हो, ये अस्तित्व में आइस हे 19वीं शताब्दी में, जब यहाँ कलचुरी राजवंश के शासनकाल रहिस संगवारी हो। ये ह दक्षिण कोसला राज्य के अंतर्गत आत रहिस संगवारी हो, अउ एकर नाम रखिस हे राजा रामचंद्र जी ह। एकर नाम रखिस, एकर स्थापना करिस संगवारी हो रायपुर नगर के। त ये संगवारी हो, ओकर बाद सन 2000 में जब मध्य प्रदेश से अलग होके हमर छत्तीसगढ़ बनिस, तब एला राजधानी के दर्जा प्राप्त होइस। अउ राष्ट्रीय स्तर में भी हमर राजधानी रायपुर ह संगवारी हो बहुत से पुरस्कार जीतत हे अउ हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हे। त संगवारी हो, ये वीडियो में जितना भी जानकारी रहिस, ओकर क्रेडिट जाथे उदित प्रकाशन छत्तीसगढ़ जनरल नॉलेज ला संगवारी हो। त अगर आप मन ला इसने वीडियो चाहिए, त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। अउ अगर आप मन हमर चैनल में नवा हो, त सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन प्रेस करे बर झन भूलव। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।